चला दिल बा गाड़ी रोडे पर यार सब पियो कर सब एके खानी हो गइल बा सब कहूं के नहीं बुझात। का हो सुखदेव भाई का हाल बा? ठीक है बा। ठीक है बा तो हमरो ठीक है बा। दे जा चिकना गिलास। अच्छा देखो तुम। अरे चिकना तो नहीं थे, खाली गिलास बा। बढ़ाओ जाओ गिलासे बढ़ाओ जाओ। खाली गिलास से काम चल जाई। अरे बा ठेकेदार है हमार दे देले बाना कि लो पी ली हो काय बा देसी पियल जा विदेशी पियल जाई देहल जा। ठेकेदार तो तार बड़ा बढ़िया बा हो। ठेकेदार तो बढ़िया बा ऐसनु फरले हमार गणिया बा। दारू के नाम पर 2-2 घंटा ओवर टाइम खटा होता तब एगो दारू देले बावे। सुखदेव भाई तुम मेरे भाई हो, हम चलते हैं भाई ठीक है। हाँ भाई तेरे नहीं के औकात है इतना सकान के पिए वाला से काहे कितना पिए करो हो। ठीक है हां भाई रुको जरा। कहाँ चलते रहो? हाँ भाई पैसा दो। अरे सुखदेव भाई तुम मेरे भाई हो। हाय भाई भौजाई घरे बा। पैसा दो। अरे बोल ना पैसा नहीं है। अरे भाई ये कहाँ बगल में थैली बड़ा हो? सुखदेव भाई अब बहुत गलत चीज पकड़ लिया तो बोल रहा पैसा नहीं है यार भाई हैं आप हमारे। अच्छा ठीक बा जा काले दियो जा। ठीक है भाई। माई खाना लगे बा। झुम सरबी अरे जला जागिर के हैंडल पीछे हो गइल कर। का हो करे जा का होता हो खाना न खैलू आ? अरे सर सुबह कौन पटाई बरे पी के? ए भाई उठा। अरे सर तो हम भइयो अरे रे भइयो बर्दाश्त ना हो तो काहे पिए लिए इतना? चल घरे चल ले चप्पल पहन चप्पल में टांग के चल तेरी चल। उठ रे भाई उठ। ए मर्दे ठीक से चलो चप्पल पहना मर्दे। ए मर्दे मर्दे ठीक से चला ना मर्दे काहे पी लेवल इतना टाड़ी। उठा चप्पल ठीक मानो। हाँ भैया चलो भैया ठीक से चलाओ गिर मत रे भैया ठीक से। चलो भाई अरे भैया घर है ने बा। बताओ ही मुनुआ के 3 गो लइका कौना काम के आए एगो रीलबाज निकल गइल ससुरा आ एगो बात दौड़बाजे निकल गइल आ एगो बात मालबाज निकल गइल। का करिए उम्र में आए फटत मर जाए के पर एक दिन चल जाए स्वर्ग लोक में शांति मिल जाए आत्मा के ताल्लुक के। ये सुशीलवा मेरी गाय है ये मेरा बाप है लेकिन बाप के नाम पर कलंक है। थोड़ा सा काम कर क्या देता है गाड़ का मुंह का गाड़ कर देता है। ये झाड़ू लाके पहले बारो देखिए चल जाए तो बुझाई बाप के रोल का रहेला। मर जइबो तो अड़ौल ना चढ़ाए कौन चढ़ाए। बताओ गाय के गोबर हमरे उठावे के पड़ता है इतना काम करे के पड़ता सब चीज समझ लेके आवत का कल जाओ का भगवान घर ये हमारे बफवा कर देते हैं जो के साइकिल खड़ा चले कल हम खड़ा करते हैं। तो माई बहन के झगड़ा कली हमरा से। ए बाबूजी ए तो हने आवा चलो बेटा चलो सूते चलो बेटा चलो पी ले बा ढेरे बा सूती चाहे मुती उसे तरह का मतलब ठीक बा तू बेटा है सूता चाहे मुता मतलब नहीं खे लेकिन बाप के फर्ज हम निभाएं बाप है तो जब ले जीएम तब ले निभाएं बेटा चलो सूता आराम करो। तू का बाप के फर्ज निभाए? अरे बेटा ना बोले चोट बाप हमारा बियाह कब कराएगा तू? अरे बियाह करा देंगे बेटा बियाह लिए काहे बेचैन है?
ठीक बा बैठ खानदान के नाम से रोशन कहिए दे लोग तीनों जने बेटा हमार अब का चाहता लोग का चाहता लोग हम डूब के मर जाई घर हवा में जाके मर तो जइबे करम ताले कुफुत के मारे एक दिन साला बंद मुंह आता है भैयो हमार जवान त जियाने होता तोर तो होते अब भैया के तो होइए गइल बा चल भैया का चढ़ा बढ़ा दे ठीक कहता है भाई वही है मौका बा चल चल पी के आइले बा चढ़ा बढ़ा दिए बपवा के गाड़ फाड़ दी तब जाके होई बिया बिया होई चल चल बैठ नाम तो रोशन कहिए दे तीनों जना हमारा ए खानदान भाई के वो बाप के गाड़ फाड़ दे हमनी के तोर बियाह करा देम सोन ये मौका बा हां फाड़ बाप के गाड़ अरे का भई रे बेटा की करे ई का अरे बाप बानी तो नहीं करे बाप बानी बाप के मारे जा रे अरे बाप रे बाप अरे बचाओ लोग हो अरे भगवान हो अरे ऐसा लड़का के ना रहले फायदा बा हो अरे बिया होई रे बेटा बिया होई बाप के मुंह दो तो थोड़ा बिया होई रे बाप रे उठाइए ना फोन आई रे बेटा उठाइए ना बेटा उठाइए ना हेलो के बोलता नी जी रौरा बड़का लइका खातिर एगो रिश्ता रहला अरे साला ई तो अगुआ बा अरे बेटा अगुआ बा रे साला मुआ दरसन तू नी के रे बियाह के खातिर हमरा के रे पानी लेका का पानी पीबो सरे